के लाइन में रिश्ता मायने नहीं रखे। त जी हाँ संगवारी हो, जय जोहार। तो आज के वीडियो में भाई हमन नवा फिल्म अवैया हे तेखर बारे में बात करत हन। संगवारी हो, नवा फिल्म आवत हे 4 अप्रैल 2025 के, और फिल्म के नाम हे संगवारी हो मया बिना रहे नइ जाए, जो कि संगवारी हो आप मन ला बहुत जल्दी 4 अप्रैल 2025 के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जही। साथ ही साथ आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी हो, एकर निर्माता हवय संतोष कुर्रे जी और निर्देशक हवय दीपक कुर्रे जी, जो कि संगवारी हो एवीएम स्टूडियो के बैनर तले बने हे। मगर संगवारी हो, एकर हीरो हीरोइन जोन हवय वो किरण और करण जी हवय, स्टार कास्ट के रूप में जो काम करे हे तेन ह। संगवारी हो, एहू बताना चाहत हूँ भाई बहिनी के जेन ए दरी पिक्चर आवत हे ओखर ऊपर भाई अभी से लोगन मन इतना ज्यादा कमेंट करत हवय जैसे चाही। मगर संगवारी हो, एहू बताना चाहत हूँ भाई बहिनी के जेन रिश्ता हे संगवारी हो, ओखर बीच में जोन कमेंट आथे ओखर बारे में किरण जी के कहना होवत हे कि फिल्मी दुनिया में भाई बहन के रिश्ता मायने नहीं रखय, काबर कि संगवारी हो यह फिल्मी दुनिया हरे, ऐसे बोलत हे। संगवारी हो, आप मन ला यहू बताना चाहत हूँ, जेन फिल्म हवय मया बिना रहे नहीं जाए, ओमा आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो लव स्टोरी, कॉमेडी, परिवार से भरे और फुल तड़का हे संगवारी हो, जो मनोरंजन से भरे हुए पिक्चर हे। साथ ही साथ आप मन ला देखे बर भी जाना हे, काबर के अउ कुछ नया चीज देखे बर मिलही। यहू बताना चाहत हूँ संगवारी हो कि जेन भाई बहिनी के रिश्ता के बीच के जेन बात हे संगवारी हो, ये चीज ला डायरेक्ट स्पष्ट रूप से किरण हर रखे हवय। त आवा वीडियो में बने रहा संगवारी हो, देखथन कि का का बात बोले हे रिश्ता के बीच में और पिक्चर के बीच में। त संगवारी हो, वीडियो में बने रहा, आवा देखथन। रही बात भाई बहन के, तो रील लाइफ अलग है और रियल लाइफ अलग है। एल्बम और फिल्म के जो दुनिया है, पूरा जमीन आसमान के फर्क है। चीज हमन ला हमन के मूवी के बाद पता चलिस हे। और ये जो हमन के मूवी के शेड्यूल रहिस 40 दिन तक, वो पूरा 40 दिन यादगार रहिस हे। बहुत कुछ सीखे हन, डांट भी पड़े हे, रोए भी हन, कुछ चीज ला लेके मिसअंडरस्टैंडिंग भी। रिश्ता मायने नहीं रखे। वो जगह में रिश्ता ल देखबो तो वहाँ पे हमन एक्टिंग नहीं कर सकन।